आज आ गेलियो रेड रोज पब्लिक स्कूल कुम्हरामा। यहाँ व्यंजन प्रतियोगिता के आयोजन कयल गेलो। ऐसे यहाँ बच्चों के बौद्धिक विकास के लिए बराबर कुछ न कुछ होते रहो है। अभी पुरस्कार बुतरू बाल के बांटबो, ओकर बाद फिर जइबो तो देखो केकरा केकरा पुरस्कार मिल रहा, के के की काम के के अच्छा व्यंजन बना के लेल देखबो। और स्वाद अगर जा हो तोरो तो कमेंट में लिखो जरूर कैसन स्वाद है सब्जिया के, पुड़िया के, खीरिया के। व्यंजन प्रतियोगिता के प्रतिभागी सब अपन अपन लंच बॉक्स खोल रहा थी ना, खोल के सामने रखल थी ना और ओकरा निरीक्षण कैल जीते। कोई पनीर के सब्जी लेलखी, कोई आलू के सब्जी, कोई बेसन, कोई पूड़ी, कोई तिनकोनिया पूड़ी, कोई सेवाई, कोई खीर, मैंने हर प्रकार के व्यंजन आ गए प्रतियोगिता में। क्या कि व्यंजन प्रतियोगिता हले, बहुत तरह तरह के एकदम सुगंध तो मत कहो, एकदम मन भर गए सुगंध। सबके टिफिन जो खोल खोल के देखलिए कि की बनले हल, काहे कि हम ही मुख्य अतिथि हलिए और निर्णायक मंडल के हेड भी हम ही बनावल गेलिए। कि नंबर देना ले के फर्स्ट सेकंड थर्ड अथिन, तो वही सबके पहले एक बार लंच बॉक्स देखलिए। व्यंजन प्रतियोगिता में जे जे प्रतिभागी भाग लेथिन सबके टिफिन के जे भी सामान हले हम बारीकी से ओकरा चखलिए। का बिना चखले तो नंबर मिलते हल नहीं, स्वाद के कैसे पता चलते हल। सबके सुगंध तो एकदम टट ऊपर हले, मन भर जा रहा खाली सूंघ के, फिर भी बारीकी से ओकरा चख चख के निरीक्षण के लिए और नंबर मिलले। व्यंजन प्रतियोगिता में जे भी प्रतिभागी शामिल होलखिन सबके पुरस्कृत कैल गेले। देखो थर्ड प्राइज मिल रहे, यानी नीचे से चललिए, पहले थर्ड दिलिए, ओकर बाद सेकेंड प्राइज दिलिए। कहे ऐसे जो सांत्वना हले सबको उनको पुरस्कृत कर चुकलिए, लेकिन सेकेंड पुरस्कार देखो इनका मिल रहे। ओकर बाद फर्स्ट प्राइज बेसन के सब्जी बना के लेलखिन, बड़की मस्त हले सब्जी भाई, ओकर वर्णन नहीं कर सको स्वाद के। देखो सब प्रतिभागी अपना विक्ट्री चिन्ह देखा रहा कि हम जीत दर्ज के लिए, सब खुश है कि चेहरा पर मुस्कान। हम तो चाहे कि इसी तरह मुस्कान बनल रहे। और छोटकन बुतरुअन जो दर्शक दीर्घा मल की उनकर उत्साह मत पूछो।